आज हम पलकेर वात न केन कहते हुए जो मलक सी बेंगलुरु, बेंगलुरु में हम आज आपणो एक महान गायक, own world famous गायक भी कछ, एक ऑफिसर भी छु, ओरो नाम छ आर.बी. नायक। आर.बी. नायक भियार घरे मा आमेल छा म। आर.बी. नायक भिया ओळख पछाण दाचा। हलो भिया, होळी बगे काय कछ, ओन बाते करान भिया। जय सेवा, नमस्कार भिया। नमस्कार, जय सेवालाल। भिया, अब काय बात तमार ओळख पछाण दो लोकुन। म तो सेन मालम छ जो कर्नाटके माई बेंगलुरु आर.बी. नायक कन कछ, म खुद बिजापुरेरो छु, बरटकी जाटोती तांडेरो। बेंगलुरु माई बेस्कॉम कंपनी माई काम करू छु। जेती बेंगलुरु आर.बी. नायक कतानी केरन कछ, म तमने सेन मालम छु, तमार गोरमाटीरो गायक छु, तांडे तांडे माई से जान गीत गावूं छु। भारत देश भरतानी 22 राज्यर माई से जान भजन कीर्तन करन आमेले छा। अब भिया, क्वेश्चन एक, बहादुर बंडा कतो गोरमाटी कछ, वत होळी बनावच कछ, ओर बगे ताओ समाजेन गामा संदेश देणु के कुणसे ताई केर छ, कना वच कन दया करन संदेश देणु, वत लोकुन, जय सेवालाल क भिया। कोप्पळगड बहादुर बंडा कतानी केर। हाँ। बळ्ळारी जिल्लार माई एक तालुके तिथी वो जिल्ला वेगी छ बे कोप्पळ। ओर बाजू अजेको जिल्ला वेगो छ, वो जिल्लार नाम छ विजयनगर जिल्ला। कोप्पळेना हर होळीर अमावस्या दाड़, होळीर हुण्णी दाड़, होळी अमावस्या नी, होळी हुण्णी दाड़, हुण्णी दाड़ जको काई छ सारी भारत देशेर कोना कोनार लोक से भळ जातानी होळी मनायन भळच। वंदाड़ होळी मनायवाळ काई छ देख, वंदाड़च दाड़ो जको काई छ गुरुवंदना कार्यक्रम करन केतानी केन भी येरवाळ मेल मेले छ वोज कोप्पळ जिल्लावाळ आपण गुरु सेवालाल जयंतीन गुरुवंदना कार्यक्रम कतानी केन प्रभाती मेल मेले छ। अन सांज जको काई छ कोप्पळगडे माई, कोप्पळगड बहादुर बंडार माई जको काई छ होळी मनायर छ। तारीख केणो दया करन, तारीख घणी पॉइंट र। मार्च 28 तारीख, मार्च 28 तारीखेर होळी हुण्णी छ, वंदाड़ सांज जको काई छ गोरमाटी से भळ जातानी वंदाड़ होळी रमेर छ, मलके मलकेर लोक आवच होळी रमेर, हुसणे याडी वो, गेरणी वो, गेरिया वो, से अतराई वडीती आवच, सारी भारत देशेर, वनेन हर राज्येर, हर जिल्लार लोकुन अवकाश दच वत होळी रमेन, अन नाचे कूदेन, अन आपण आपण मलकेर होळी कूं चालच, है कन केन वतायन, ओर सारू म सेन विनंती करू छु। 28 तारीख वंदाड़ दितवार रच, रविवार रच, ओर आंगेर दाड़ 27 तारीख, फोर्थ सॅटरडे, गव्हर्नमेंटेरी से साली ऑफिस से रजा रच वंदाड़। सो 27, 28 दी दाड़ छुट्टी र जना जको काई छ, तम 28 तारीखेर प्रभाती वत सेज रे कन कतो आपण वंदाड़ सारी दाड़ो होळी से रमा, मलके मलकेर लोक से वत भळा, अन आपण होळीर माई घणो घणो रिवाज छ। वो से जको काई छ, वतज क जको ठीक रच। जरा सिंपल आगी केणो भा कन कतो होळी गोरमाटीज मात्र धुंडच, दुसर कुणसी कुणसी जात धुंडेनी ये जमीर उपर। अन कोरी कोरीर होळी मधले दाड़ छ, सेकंड दाड़ो आपण गोरमाटीर होळी छ। होळीर माई वांजणा हमज दाचा, दुसर जातेवाळ देनी। येन सेन कारण छ, येन वैज्ञानिक वागी के कारण छ। ये जातेर माई ई कसे ना मिलीस कन कच कोण से रीति रिवाज छ। ओन से सीके सारू, ओन से देखे सारू, आपण समाजेर ओळख पछाण, ई जातेर बगे काई काई छ, कन क जको इन डेप्थ से फुल डिटेल देखणु भा कन कतो वत सरीक होळी मा आवणो, वत हमार सरीक लोक मोट मोट आमेले छ, झाड़ेती झाड़ मोटो रच, हमाती मोट मोट, हमाती कळता छ जको लोक घण मोट मोटे मनक्या भी आमेल, वत सेज भळा, होळी रमा, वंदाड़ सेज आव कतानी, म काई होळी कमिटीरो काई मेंबर काई काव, म तमकु छु जो म सादा मनक्या छु। एक होळीर माई मार जातेर बगे, मार समाजेर बगे गौरवेती जको काई म तमने सेन आव करन केरो छु, हमई भी आऊं छु, तमी भी आवणो कतानी करन केन मार विनंती छ। घणा आचो संदेश दिनो मार भाई आर.बी. नायक। भाई, होळी जको बनाय जको पहला कुण व्यवहार करन लोकुन कळावचो, कु हुई वत, कु इतिहास से मालूम तमेन के? हाँ। हाँ, ध्यान कर। अब होळी मनाय कन कतको। हाँ। होळीर माई जको काई छ, होळीर माई लेंगी, वांदणा, एसे काई कराचा देख, येनी एक कारण छ। होळी माई सोबज्या कतानी करन केन छ। होळी माई हाना भाई सोबज्या रे कतानी करन केन गीत गामाचा। वो नंद गोपाल कतानी करन केन होळी माई गीत गामाचा। येन होळीर माई कु कन कतो आपणो गोरूरो एक भिया र, ओन बेटबेटा कोनी हुमेले ते, जना पेना पोरेर माई होळी आपण गोरमाटीन कु आई कन कच विचार। गोरूरो एक भिया र, ओन बेटबेटा कोनी वेते, जना ऊ काई छ जकोणी ना, कोरी कोर होळी बणारे देख, कोरी कोर काई होळी रमरे, बण्णा रमरे देख, ओर माई रंग रमरे जेर माईन जको काई आरो तो, जना ओन भी जको काई रंग लागो, ऊ रोतो बेसगो। हमार जातेर माई कलागो, जो कलर घालच, जो रंग घालना कच, केर सगाई करना क देख, वाया नातरार काई फिक्स करना क देख, वंदाड रंग घालच, तम मन रंग घालना के, हमार तांडेन जाताणीन, म काई करन कु, मदलज मार बेटबेटा हुयो कोनती, अगर म येन रंग मारलेन ग्योच कन कतो, मार गोंडनी जंडरी कोनती, जना मन अजेको ई करले ताणीन, अजेक छोरी देख ताणी घट करी आयस क ताणी मन तांडे माईती, समाजे माईती भार घाल दच कन केन रोतो बेसगो जना। ऊ वाटेर ऊपर काई बेटो जेन, जनार जमानार माई, से भोळ, कोरी कोर होतोय, गोरमाटी होतोय, से भोळ, का बेटो छी कन केना, असो सो वेगोच कन केना, वो चार माणस बेस जाताणी, वत्त जान तांडेवाळेन काई के ताणीन, कळान वो भियान काई वो छोड़न आये ते, वो भियान वो छोड़न आये जको, ओर संकेत वा की ये काई विचार किदे, डिस्कशन काई किदे, ओर संकेत वा की जको काईच आपण होळीर माई पहिलो वांदणा कच, वन सात वांदणा छ होळी माई। जे माई वन पहिलो वांदणा कताणी केताणी, वो भियान वत ल्याताणी वत आये, वंदाडे ती जको काईच वो गोरमाटीन वो कोरीकोर काई केगे कन कतो, तमी भी होळी करो। अन तमार बेटबेटा, आग बेटबेटा केन छेनी जको काईच वो होळका मातान धोकलो, आंगे वरस जको काईच होळी दाड़ जको काई तमार बेटबेटा हुवच, वोन धूणनु, हाई कन केताणी वोन, ये काईच तम एन्जॉयमेंट करो, असो प्रोग्राम करो, कन कियो जना जको काईच ये लोक गोरमाटी से भर जातानी होळी करच, वोर अंते जको आंग धुंडेरो अजी नाळी नाळी छ कार्यक्रम, घणो मोटो वे जास केन। अरे, तो घणो खुशी वात छ। मार गोरभाईन काई कर स्वागत हो। आपण आरबी नायक काई भिया क्यो, जो वर्ल्ड फेमस गायक, जो 28, जो ईज मिना मार्च, कोनी भिया के? हाँ। ईज मिना कोनी? हाँ, ईज मिना मार्च। 28 मार्च 2021 में काई हमार आपण से भळणो, वत होळी रमणो करन केन प्रार्थना मांगू छु। बल्कि जाओ सुभाष चव्हाण, जय सेवालाल भिया, जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। राम राम। Thank you, thank you भिया।